मालम वेगो, हा नी? हाव नी। ई अतराई खाणो लाय। हा, हा। बोडी बाई कूं कर? हा। ए। अरे बाप रे, अतरा फळ आचो खराय। हा, खाई नी। वा, वा, वा। काई मांगो? काई खरावा? नी बेटा। हो। पारू? हो। जेवण कर नी। काई करूया? उलटी आवच। का बेटा? मन बायलर कुकडी लाग। सटक सटक गळलूचू न खारो पाणी पीलूचू। वती उलटी आई नी। बायलर कुकडी वाळो महाराज। काई दिल्ली जाय? दिल्ली जाय। बांड्रीप जाय। काकोनी आवडीक टांगन आवडीक मुंडीन आवडावला लटावर। लगा दी ना। हा? लुडीन कोनी? बायलर कुकडी। ए, धासीची एकडी। अन वन काई पकडे। हा। सरीन लकडाप ध्यान रखाडचू। हा, फक्त। अन खटी हिंडन आय द। हा। वत दिरी वन पकडे की पक, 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 पक। हा? हा, बरं। बायलर कुकडी खावाळ मनक्या बाउंड्री जाय काई? कसेन मरेन जाय रे? आबई देखले डोकरार बावडी तू। हा। उ डोकरा बेटो लार काळी घुंगडी वाळो। वा, वा, वा। देखलो ओर हात। हा, बॉडी। 2.5 किलो का हात छ। हा, ओर मुछ देख कसी। हमार महाराजेर बावडी। ए। ए, ए। भीमा धर्मी हा तेरी कलम, उडा गोळी। आसो साधु रे आये नी जलमे नाई। लाखो दुनिया हिंडन गे सजनाई। ए भिया, ए छोरा, ए काका, पूछे वाळेन वेगो मालम। धर्मी लगाई रे कलम। अनिल, हाव। सेवा भायान 11 सालेम भजन कळो। कळगो, कळगो। कतरा सालेम? 11 सालेम। हा। वा, वा, वा। बापे हातेर लकडी। हा, हातेम लेलदो। खांदेर घुंगडी। हा, मातेम लेलदो। आतरी गावडी चरायन लिगो। हा, सेवा भाया निकळो सर। याडी बापेर दर्शन लिदो। लिदो, लिदो। आबेर 11 वर्षेर छोरा। हा। मोटो मोटो पीरो पर डीएसपी। बाप रे। ई तो एर बंगलाम गो तो आज कलेक्टर है रे। हा, डीआईजी। डीआईजी। वा, डीएपी। 3 घंटा 12 उभोन बर चलावा घर। वळख लिदो साहेब। वळख लिदो, भेसीर गवारा माहिती आज करन। काई मत केजो रे, बडा यूट्यूब तारी बात। केनी आयतच काही लोक। हा। अनिल। वा। 11 सालेम भजन कळो सेवा भायान। जरूर कळो। आबेर सचारून। आबेर सचारून कळरो। 11च कोनी। हा। 25 वर्ष हेगे तरी कळरो कोनी। कसेन कळीये? भजन हुबरेन सांभळच कोई? हा। पाणी आरोच काई करव बस। हुबरेन सांभळच काई? जागा छेनी बेसी। ई गारोडीर खेळ छ काई, वादी का सांप बनाऊंगा, ये लड़की को तार पे चलाऊंगा, नीचे गिर गए तो गधे के साथ शादी लगाऊंगा। येन भजन कच काई? अरे राम, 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 राम। लोक बेसन सांभळिये। अरे पण ये हुबे दी, ही, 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 हा। जागा छेनी काई करवो? म कोनी केरो हेट बेसो कर। हा, तू केस ही नी। पटतो वेतो बेसो। हा, हा, हा। नहीं तो हा, पटावतो। कोण 11 सालेम भजन कळो। तमेन 25 वर्षेम कळरो कोनी। हा। वा। अन म कोनी केरो। आपणेन केरी छेनी। म केरो ही कोनी। फक्त 2 घंटा सारू छा। हा, हा। कसेन शिकवाडी दा। हाव। आणि वा। भजन पूजन कशासाठी? माणसाला माणुसकी येण्यासाठी. भजन पूजन कशासाठी? अरे भव्य सिंधू पार तरण्यासाठी. भजन पूजन कशासाठी? रातभर करमणूक होण्यासाठी. तीन प्रकारेर भजन छ भिया। वा। कुणसो भजन वच? हा। इक्के तू आईनी। आज वेगळं। नारळ तीन छ अनिल। हा, तीन। आपण काय दुकानात नारळ द्या दादा। हा, हलवा। घे बाबा। तू हाताने हलवून घे, पाणी आहे की नाही। वा, वा, वा। तिन्ही नारळ वजा तू। शाबास। अरे डब डब पाणी छ रे। छ, जरूर छ। ल। हा, ल। ओ माई खोटोई नारळ वाजरो डुब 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 डुब। तीन नारळ छ। तीन रच। एक पाणी वाळो। हा। थोडे किलो गिलास मांड। वा। ए, मिठो दाग छ रे। काय पाणी छ बे? वा। एक नारळ फोडे। हा। डबल एकडीन खोबळा। एकडी। आणि तिसरो फोडे। हा। अरे बापरे। काही वासलेन फायदो छ रे। आणि कोणता? अरे देवळे, उडा, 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 उडा। येन खेळून वेसनी। नारळ तीन प्रकारेर छ। हा।